નમસ્કાર, હું સૈયદ નઈમ બીટીએસ ન્યૂઝ ચેનલમાં આપનું હાર્દિક સ્વાગત છે। છેલ્લા એક સપ્તાહમાં શાકભાજીના દામ આસમાને ગયા છે। એવામાં ગરીબોની કસ્તુરી ગણાતી ડુંગળીએ તો દરેક વર્ગને રડાવ્યા છે। જો કે ડુંગળીના ભાવ ઊંચા જવાનું કારણ સુરત સરદાર માર્કેટના વેપારીઓએ મહારાષ્ટ્રમાં સતત વરસેલા વરસાદનું જણાવ્યું હતું। જો કે હાલ સરકાર ડુંગળીનો નિકાસ વિદેશોમાં કરી રહી હોય તેવામાં ભારતીય લોકોને મોંઘા ભાવે ડુંગળી મળી રહી હોવાનું પણ વેપારીઓએ જણાવ્યું। આ વર્ષ સમગ્ર ભારતમાં અતિવૃષ્ટિ થઈ છે। દરેક રાજ્યોમાં વધુ વરસેલા વરસાદને કારણે ખેતી ઉત્પાદનોને વધુ નુકસાન પહોંચ્યું છે। ખાસ કરીને શાકભાજીના ભાવો અને કારણ ખૂબ જ ઊંચા ગયા છે, જેને કારણે ગૃહિણીઓના રસોડામાં બજેટ જાણે ખોરવાઈ ગયું હોય તેવું ચોક્કસથી કહી શકાય। તેની સાથે સાથે ડુંગળી જેવા શાકભાજી જે દરેક વર્ગના લોકો છૂટતી આરોગ્યતા હોય છે, પણ ડુંગળીના ભાવો જાણે વધીને આસમાને ગયા હોય, જેને કારણે દરેક વર્ગની થાળીમાંથી ડુંગળી જાણે ગાયબ થઈ ગઈ છે। ડુંગળીના ભાવોની ઊંચી કિંમત અંગે સુરતના હોલસેલ માર્કેટોમાં વેપાર કરતા વેપારીઓની ચિંતામાં પણ વધારો થયો છે। તેમને આ વિશેના કારણ જણાવ્યા હતા કે હાલ મહારાષ્ટ્રમાં ખૂબ વધુ પ્રમાણમાં વરસાદ વરસી રહ્યો છે અને મોટા ભાગની ડુંગળીને પાક અહીંથી જ દેશ વિદેશોમાં નિકાસ થતો હોય છે। એવામાં સમગ્ર ભારતમાં રાજ્યોમાં ડુંગળીમાં ભાવોમાં ઉછાળો આવ્યો છે, તો બીજી તરફ ભારત સરકાર પણ ડુંગળીની નિકાસ સતત વિદેશોમાં કરી રહી છે, જેને કારણે પણ દેશમાં જે ડુંગળી મળે છે તે મોંઘા ભાવે ગ્રાહકોને ખરીદવી પડે છે। ડુંગળીના ભાવોમાં ઉછાળો આવતાની સાથે હોલસેલ અને રિટેલ વેપારીઓ પણ ઊંચા ભાવે ડુંગળીઓ ખરીદી કરી રહ્યા છે। બહારના રાજ્યોમાંથી આવતી ડુંગળીના ભાવો ઊંચી કિંમતે હોલસેલ માર્કેટમાં વેચાય છે, જેને લઈને આ ડુંગળી જ્યારે રિટેલ માર્કેટમાં જાય છે ત્યારે તેની કિંમત ડબલ થઈ જાય છે। જ્યારે ગ્રાહક આ ડુંગળી ખરીદવા જાય છે ત્યારે તેની ભાવિ રીતસરમાં તેમને ડજાડે છે। जी आपका नाम और हाल जो प्याज कुंटास को लेकर भारत सरकार की ओर से जो डिसीजन लिया गया है, क्या इससे क्या फ़ायदा और क्या नुकसान है? मेरा नाम है बाबूभाई शेख, सूरत सरदार मार्केट जत्थाबंद प्याज आलू और सब्ज़ी के व्यापारी। पिछले 15-20 दिन से पहले जो अविरत बारिश पूरे देश के अंदर हुई है और उसमें खास करके महाराष्ट्र में इतना बारिश नहीं होता, लेकिन इस साल जो उम्मीद से ज़्यादा बारिश हुआ है उस वजह से किसानों की प्याज खेतों के अंदर ज़मीनों के अंदर ही बहुत नाश हुई है, उसका नुकसान हुआ है। और अगर ऐसे में अगर अपनी भारत सरकार प्याज की निकास चालू रखती है तो हमारे देश के अंदर हमारे देश की प्रजा को प्याज के दाम बहुत ही चुकाना पड़े, और उसके सामने अगर ये निकास को चालू रखते हैं तो किसानों को थोड़ा फ़ायदा हो सकता है। लेकिन अगर किसानों के थोड़े फ़ायदे के लिए पूरे देश की प्रजा का अगर सोचे तो प्रजा बहुत ही, जैसे अभी ये जो कोविड-19 के अंदर वे परेशान है उसमें ज़्यादा परेशानी हो सकती है। और प्याज का इस साल अगर निकास जो बंद न की होती सरकार ने तो हमारे को ऐसी आशा थी कि 100 रुपये प्रति किलो हिंदुस्तान के अंदर प्याज के दाम हो जाने की संभावना थी। और ये जो सरकार ने तत्काल धोरण से ये जो पगला लिया है ये बहुत ही सराहनीय है। थोड़ी हमारे किसानों को तकलीफ होगी, लेकिन उसके सामने प्रजा के लिए बहुत बड़ा फ़ायदा होगा, क्योंकि हमारी प्याज अगर बांग्लादेश, सऊदी अरब, दुबई अच्छी प्याज अगर वो खा जाती तो हमारी प्रजा के हाथ में अच्छी प्याज भी नहीं आती और साथ में दाम बहुत ही ऊंचे जाते। इसलिए सरकार श्री ने जो ये पगला लिया है ये अभी फ़िलहाल किसानों के लिए थोड़ा तकलीफ़ वाला है, लेकिन आने वाले दिनों के लिए प्रजा के लिए बहुत ही राहत के ये समाचार है। पिछले कई दिनों से सब्जियों के दाम में भी उतार चढ़ाव हो रहा है, इसकी क्या वजह हो सकती है? देखो, सब्जियों के दाम में ऐसा है कि यही बारिश जिस तरह इस साल हमारे पूरे हिंदुस्तान के अंदर जिस तरह हुई है, और ख़ास करके सब्जियों की कुछ क्वालिटी चीज़ें जो होती है वो पानी के अंदर ज़्यादा दिन रह नहीं सकती, और इस साल बारिश जो हुआ है वो 15-15 दिन तक नॉन स्टॉप बगैर रुके बारिश जो हुई है, उस वजह से किसानों के कितने पाक जैसे बैगन हुआ, लौकी हुआ, तुरी हुआ, तुअर हुआ, टमाटर हुआ, आलू हुआ, मिर्ची हुआ, ये किसानों को उसकी ज़मीन से निकालने का मौका भी नहीं मिला, और उसका माल उसकी ज़मीन के अंदर खेत के अंदर ही ख़त्म हो गया। और किसानों के माल ख़त्म होने की वजह से अभी मंडियों के अंदर माल की आमदनी कम है, और जाहिर बात है कि जहां आमदनी कम हो और डिमांड ज़्यादा हो तो थोड़ा भाव बढ़ता है। और ये हमारे लिए 1 महीने की तकलीफ़ है। 1 महीने के बाद फिर नया किसान अपना
सब्जियां बोएंगे और फिर अगर वो मालिक करेंगे सही तरीके से हमारे किसानों के हाथ में आ जाती है और मंडियों के अंदर ठलवाती है तो सब्जियों के दाम फिर कंट्रोल में हो जाएंगे।